थौंया मूल्याङ्कनय् मू पाहां झी हामा सत्यमोहन बा, अथे दबुलिइ च्वंदीपिं सकलें हनेबहःपिं नेवाः न्ह्यलुवापिं लगायत छिकपिं सकसितं ज्वजलपा देछासें सम्पादन पुचःया पाखें छुं बचाहाकःगु खँ छिकपिनि न्ह्यःने प्यंके। खः यानाः चाहिँ परिचय व वय्कःया म्हसीका ब्यूगु खः। व झी ज्याझ्वः न्ह्याकामि पासा प्रदीप शाक्यजुं तयादी धुंकल, उकिपाखे बाने मखुत। दकलय् न्हापां भाषिक आन्दोलनय् जि मबूबलय् निसें तःक्यं नं च्वमि जुया मदीम्ह जिमि हेड सर नरेन्द्र सर, नरेन्द्र भक्त आराध्य सर थौं च्वमिपिनिगु समाजय् म्हसीका मालेगु झ्वलय् ज्वं द्वंकाल। वय्कःयात च्वमिपिनिगु समाजय् दकलय् न्हापां लसकुस याये। वय्कलं अझ नं मेगु साफू पिथंदी धायेगु आशा नं याये। थुकिया आधार छु धाःसा, गु म्हसीका मालेगु झ्वलय् वय्कलं च्वयादीगु च्वसुत खः। व च्वसुत झीसं ब्वनेगु टाइमय्, ब्वनेगु इलय् झी ख्वपं जक मखु, झी स्वनिगलं जक मखु, थुकिं पिने नं पिहां वइगु विभिन्न साहित्यिक पति वय्कःया लेख छपु नं तये धाःसा ज्यू ला धायेथें च्वनीगु इलय् वय्कलं च्वयादी तिनि। अले उकिया संग्रह याःगु किताब मुंगः, अझ नं मेगु किताब पिकायेत सम्पादन पुचःय् च्वंगु ग्वाहालि यायेगु अवसर दइतिनि धायेगु नं जिं आशा यानाच्वना। वास्तवय् नरेन्द्र सरं शैक्षिक क्षेत्रय्, राजनैतिक क्षेत्रय्, सामाजिक क्षेत्रय्, अले अथे हे चाहिँ थ्व भाषिक, सांस्कृतिक क्षेत्रय् गु योगदान यानादीगु खः, व योगदानयात थन झीसं लिसा कयाः धाये जुइ मरु थें च्वं। तर अय् खःसां तबि नं जब वय्कः भाषिक आन्दोलनयात त्वःमतसें हज्यां च्वंदिल, अले वय्कलं थःगु सेवानिवृत्त अवस्था लिपा 59 साल लिपा भाषिक क्षेत्रय् थःम्हं नेतृत्व यायेगु ज्यायात अझ न्ह्याकादिल। वय्कः नेपालया छगू भाषिक आन्दोलनयाम्ह न्ह्यलुवा कथं थःत चाहिँ वय्कलं पिब्वयादिल। वास्तवय् झीसं वय्कःपाखें सय्केगु छु धाःसा वय्कःया थ्व क्रियाशील जीवन हे छगू वय्कःया सुस्वास्थ्यया कारण खः थें जिं ताय्का च्वंच्वं। थुकी झीसं चाहिँ प्रेरणा कायेमाः धायेगु नं जिं चाहिँ थाहां धाये च्वंच्वं। थ्व साफू पिदनेगु पति खँया सन्दर्भय् वय्कलं भतिचा मछिं पहः पिकाः छन्हु धयादिल, लेखतय् हिंगापु निपु दत, उकित साफूया रूप बिये जी ला धकाः वय्कलं धयादिल, भचा अप्ठ्यारो चायाः। अले बडा खुसी जुयाः धया, छाय् मजी, गुलि किताबत जक पिहां वयाच्वंगु दु। छगू नं थ्व किताबया जुइ जुइ नि। हिंगापु हिंखुपु जक मखु, माला स्वल धाःसा शहरया यानाः चाहिँ स्वीपु स्वींगापु हे दइ नि सा धायेगु पति खँ च्वने ला। वय्कः झी अले पासा विमलजु तःकः हे नापं च्वं। वय्कलं च्वयादीगु च्वसुत दुवालेगु ज्या यां कतिपय च्वसुतय्त न्हूगु किसिमं भतिचा परिमार्जन यायेमाःगु आवश्यकता नं स्वम्हं हे च्वं सहलहं उकिया शीर्षक फेरे यायेगु निसें कयाः ज्यात यां नापं वय्कलं न्हूगु लेखत नं स्वपु प्यपु च्वयादिल। थ्व फुक्कं मुंक नेपाल भाषां, झीगु नेपाल भाषां 57पु, अले खस नेपाली भाषां 8पु तयाः थ्व म्हसीका मालेगु झ्वलय् छिकपिनि न्ह्यःने पिहां वःगु खः। वास्तवय् साफू स्वयेगु अवस्थाय् गु झीसं 62, 63 सालया जनआन्दोलन लिपा खांकागु म्हगस खः, नेवाः राज्य पलिस्था जुइ, अथे आत्मनिर्णयया अधिकार नापं जातीय स्वशासन सहितया राज्य झीसं उपयोग याये खनी धायेगु झीसं म्हगस थ्यंकागु खः। व म्हगस क्यनेगु झ्वलय् झी नरेन्द्र सरं नं यक्व हे झीत प्रशिक्षित यायेगु च्वने ज्या यानादीगु खः। व थ्व सफुखय् उबलय् झीसं थ्यंकागु म्हगसत हे थुकी दुथ्यं च्वंगु दु। वास्तवय् न्हापांगु संविधान सभां झीगु म्हगस पूवंकेगु अवस्था दःसां तबि षड्यन्त्रपूर्वक व विघटन जुये धुंकल। दोस्रो संविधान सभां उकित पूवंकेगु ज्या जुये मफुत। यद्यपि राज्यं छगू अग्रगति कःगु धकाः धायेच्वंगु दु, तर नरेन्द्र सरं सफुतिइ छु अभिव्यक्त यानादिल धाःसा, अयागु एकल जातीय राज्य संरचनायात अझ नं कायम याये वानेगु जुल धाःसा दुने दुने गुँइ नयेगु मि थें च्यं च्वन धाःसा व कन्हय् राष्ट्रया लागि हितकर जुइ मखु। उकिं देय्‌या सकलें आदिवासी जनजातिपिन्त अधिकार दइकथं, भाषा संरक्षण जुइकथं, अले थःगु भाषां खँ ल्हाये दइकथं, ब्वने च्वये दइकथं व्यवस्था राज्यं यानाः जनताया चाहनायात पूरा यायेमाः धायेगुपति आशय हे म्हसीका मालेगु झ्वलय् छगू जिस्ट खः धकाः तने जिं थन छिकपिन्त अनुरोध यानाच्वना। अथे हे तने थ्व सफूयात छिकपिन्सं ब्वंगु वकी चाहिँ यक्व ध्वाथुइके फइगु अवस्थात दु। मचा मगात धाःसा वय्‌कःया थ्व संस्करण अझ लिपा मेगु संस्करण पिहां वइगु अवस्थाखय् झीसं वकिता चाहिँ भिंकेगु ज्या नं चाहिँ झीसं यायेगु चाहिँ वय्‌कःपाखें धयादीगु दु। आः जितः मेगु खँ छु लगे जू धाःसा चाहिँ, गु सिद्धिदास प्रतिष्ठानय् वय्‌कः नायः जुयादिल, भाषा क्षेत्रय् वय्‌कलं नेतृत्व यानाः झायादिल। थौं जि छु खँखय् खुसी धाःसा वय्‌कःया विद्यार्थीत जिं थन यक्व हे खनाच्वना। वय्‌कःपाखें सय्‌का कायापिं झी यक्व हे च्वनाच्वना। यद्यपि विमलजी व जि नं वय्‌कलं थः विद्यार्थी हे भाःपिया थुकिया सम्पादनया जिम्मा वय्‌कलं बियादीगु खः। थौं यक्व हे विद्यार्थीत झायाच्वंगु कारणं झी थः यःम्ह गुरुपाखें सय्‌क सीक भाषिक क्षेत्रय् झी थःथःगु नं छुं योगदान यायेगुपति पाखे मन क्वसाय्‌के माः धायेगु जिं अनुरोध यानाच्वना। उकिया लागि नरेन्द्र सरं थः पुलांपुं विद्यार्थीतय्‌त सःत। वास्तवय् थःगु म्हसीका ल्यंकेया लागि झीगु अःयागु दायित्व छु धायेगुपति प्रशिक्षण चले दयेमाः धायेगु नं जिं इनाप यानाच्वना। थुलि खँ छिकपिनि न्ह्यःने तया। अ वइ उबलय्‌या खँयात कयाः अ सफू पिकायेबलय् थुकिया सान्दर्भिकता छु ले सा? सफू पिकायेगु सान्दर्भिकता छु धायेबलय् चाहिँ राजनैतिक रूपं हने वये धुंगु मुद्दा धायेगु चिज जब तक उकियात चाहिँ सम्बोधन जुइ मखु, जब तक व मुद्दायात ल्हानाः च्वनीपिं मनूत चाहिँ दयाच्वनी, तब तक उकिया सान्दर्भिकता ल्यं तुं च्वनी धायेगुपति झीसं ध्वाथुइक तयागुपति खँ छिकपिन्त नं जिं इनाप याये। अले थ्व सफूयात छिकपिन्सं ब्वंगु सिद्धिदास प्रतिष्ठानयात सुझाव बियादी। अले छगू दकलय् तःधंगु मुद्दा वय्‌कलं त्रिभाषिक नीतिया मुद्दायात हने हयादीगु दु। व त्रिभाषिक मुद्दायात व्यावहारिक रूपं गथे यानाः हने यंकेगु धायेगु खँखय् नं झी चाहिँ एकमत यानाः हने वनेया लागि वय्‌कलं निकट भविष्यय् छगू चाहिँ कार्यशाला गोष्ठी नं सिद्धिदास प्रतिष्ठानपाखें आयोजना यानादी। उकी नं छिकपिन्सं ब्वति कयादियेया लागि इनाप यासें वय्‌कःयात अझ बधाई लसं यानाः जिं देछासें जिगु थःगु नुगः खँ थन हे क्वचाय्‌के। हस्, सुभाय्।